8 महीना से हमर जतरा खराब चलता मलिकार। हाँ का है उद्घोषक महोदय पहले लॉकडाउन में गोनई बंद रहे। अब गोनई शुरू हो गइल बा। जहां जाता नहीं गोनई याद है। प्यास से नहीं खे भेंट हो ना इसने लीलगणा से हमरा भेंट रोज हो जाता। का गावे के का गावत रहे। एगो दूगो गलती रहले त काट के नंबर मिलेला। मिलेला जिनकर भरपन में गलती बा हाँ जैसन भक्ता प्यास हाँ वैसन भक्ति न छनिया। हाँ बाद का दूसरा बात के तरफ भ्रूण हत्या के पाप लगी। का है लेदारियो ठीक ना ना अरे लेदारी गावे के चाहिए तनी आइल बड़े छठिहार में कुछ मिलता जुलता प्रसंग चटनी होके के चाहिए। एगो लड़का एगो लड़की से कैसे प्रेम बलात्कार करेला। प्यार में बलात्कार में अंतर है देहाती जी। प्यार प्रेम से किए जाते हैं। बलात्कार परियारी किए जाते हैं। दोनों में यही अंतर है। पहले प्यार करते ले परदेश चल गए फिर अवतर तब परियारी पे यूं फैट से मारा था वो लाती से मारा। अरे ला ना ये प्यार ना पहले तो हमरा डर लगल था 302 के मुदाले बना करके भीतर भीतर ढुकावल जाता रखे। 302 के मुदाले बनाकर भीतर जाइबो। इन चनिया का 2.5 महीना के पेट में बच्चा बच्चा छटक के नीचे गिर जाई। नचनिया का 2.5 महीना के पेट में बच्चा जने तन टेले तारे न छटक के हो जाई बच्चा भ्रूण हत्या के पाप लगी तरह कर। शुरू में भी गलती अंत में भी गलती कागा तारा भाई तू लइका रहलो। कहतर के भगवान कन्हैया जल्दी आवो न तक काम गड़बड़ा था। अब कहला कन्हैया जाई पाप से भारी धरती जब हो जात रहलो तो संत महात्मा लोग पुकारत रहलो। धरती गौ के रूप लेके रोबत रहली। और कौन संत पुकारी है कि भगवान नहीं है। अब तो संत ढेर बलात्कारी में धरा के जेल के भीतर। अब कौन संत के कहे भगवान नहीं है। ताराधरी जी में दांत मत छिहारा। हाँ तू जहर खा के मरता रहो। उ तक का साइन लगी। तू मुरई खा के मर जेबो मर जा। महाराज को बात कर ठीक नहीं है ना। अपने चुटकुला के जवाब दे हम हमरे नाम है सुदर्शन यादव। केकरा संग नहीं गावत रह जे हमारा आरी जोतलो कर हम पगारी जोती ले। हां हमने तो हेंगा दिला सीधे। चुटकुला के जवाब दे तो कहतर कि दुकानिया दे दो दुकानिया देहाती। दुकानिया हतिया ना ले लेबो। भगवान जब कंस के पाप के घड़ा भर गई देवकी के तन से भगवान कारागार में उतार लेनी। नंद बाबा के यहाँ पहुंचावल गई। नंद बाबा के यहाँ से लड़की उठा के ले आवल गई। लड़की के जब कंस पटके के चाहल लड़की आकाश में उड़ल। आकाश में उड़ के 8 भुजा में दर्शन देली। आ कंस कहली करे पापी चंडाल ते हमरा के का मरबे। तहरा मारे वाला सोना के पलंग पर दूध पियता। भैया हमारे हरि कृष्ण यादव जी लाइफ से जन भगवान के युवक तब पर बड़ी रुपया के पुरस्कार देहाती। हां खाली हवा मत बनाई जा। ढेर लोग हमरा देख के जरत जा। ढेर लोग मुदई देख के जरता। हां जरता सुदर्शनवा अपन बगली भरता। यही छठिहारा जब कंस चिंता में पड़ गए कि हमार दुश्मन उतार ले लेलस। अब देखिए नंद बाबा की यहाँ होता का भैले बिहान रे फजीर पह फाटल। 5 से 7 मिनट में छठिहार बनाई एकरा बाद हम इनकर एक्शन के जवाब दे। पहले 5 मिनट 5 से 7 मिनट छठिहार गई भगवान के जन्म उत्सव मनाई। हां एकरा बाद हम हमारा एक्शन हई बलात्कारी विभाग वाला ना होला ना। अरे छठिहार में आइल जदुवन शिरोमणि श्री कृष्ण के छठिहार हो। हां आओ मैया के बलात्कारी वाला लड़के से कैसे फंसल जाला लड़की के कैसे मारल जाला। नहीं गाँव तरह गोकुल में नंद बाबा के दरबार में बड़ी भीड़ लागल। हाँ भइल लइका जन्म उत्सव के जयकारी। नंद बाबा की जय हो। नंद बाबा की जय हो। अरे मदद देहाती तू भोज के ब्यास हवा भोजे में जा लोग। माननीय हमरा भाई राजेश मुखिया जी के सम्मान में 1000 रुपए के पुरस्कार।
बहुत कमी बा भैया बहुत कमी बा। नियाजीपुर पश्चिम टोला दुर्गा पूजा समिति लाल सिंह के डेरे जहाँ खस्ती में हमारा प्रोग्राम गावे के बा हम आज लाल सिंह कर दे चल यही से कहब हम का। अब देखी भगवान के एक दिन दो दिन तीन दिन छठा दिन भइल त का भइल जेकर नाम छठिहार हो। कि छठिहार के ब्यास हवे। अरे राम यार बड़े अस्तन कटवावे स्तन कटवावे लगले। तो छठिहार के ब्यास हो। ए गोपाल जी सिखाओ ना। चलई थे ब्लाउज में के कुर्ता पहन के ब्यासी सीखल। बहुत कमी बा भैया बहुत कमी बा। छठा दिन भोलेनाथ भगवान कृष्ण दर्शन करे आइल बनी। हाँ भगवान भक्त 2 मिनट बाद हम लेदारी के भैया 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 बाबू सनी बैठ जा। छठा दिन भोलेनाथ भगवान कृष्ण दर्शन करे आइल बनी। पूरा स्मशानी के भेष में साधु के भेष में आ गांव के दक्षिण में जामुन के पेड़ रहे। पढ़ा देहाती आ जामुन के पेड़ तब बसा बैल बांध देले बनी। आ शंकर भगवान जुटल बनी आ के डेवढ़ी में बैठ गइल बनी। आ डेवढ़ी में बैठल बारे त लौड़ी आइल बड़ी कर जाई हो दादा। ई स्मशान में रहेला बौराहा आ गइल। होने सोना चांदी बनाता है। हे जा क्या करत तारा? होने सोना चांदी बनाता जा। भगवान शंकर कहतन कि हम सोना चांदी ना ले। जौन तोरा घर में बबुआ भइल ओकर दर्शन करब हम। दसोदा मैया से जाके कहली लौड़ी के दसोदा मैया बूढ़ा आइल बड़े बौरा कोनो स्मशान में रहेला बुझाता रे। कहतर कि तार घर में बबुआ जोन भइल बा से दर्शन करब। दसोदा मैया कहली कि हमर लइका के नजर लगा दी ले जा सोना चांदी सजा के डाली में दियाबो। जब गइल बाड़ी देवे खातिर लौड़ी तब भोलेनाथ कहतर कि हमरा ना चाहिए। कहली कि मैया कहतर कि तारा घर में के लइका के देख हम सोना चांदी ना ले। तब दसोदा मैया चौखट तो से भगवान के लेके झपली कि केने बड़े बूढ़ा आ तब ले भगवान गोदी में से ताक देले। शंकर जी के नैन मिलल दर्शन हो गइल। नैन मिली भई ठगोरी। भगवान कनखी मरले कि जाई जा से जा न त तार बैल ओने तूरा के भाग जाई। शंकर जी चल देने लगे। अफसोस कहनी कि भगवान रोवे के प्रणाम हम ना कहनी। भगवान अंतर्यामी जान गनी लगनी रोवे। जब रोवे लगनी तो भइल को खुला में हालांकि एगो स्मशान में रहे बौरा लइका के नजर लगा दे। धरो करे के ले आवो धरो जाके परियारी धर के गांव के दक्षिण में से ले आइलन से शंकर भगवान के कहले के लइका के नजर झारा। अब शंकर भगवान जटा खोल के चरण में ठेकावत तनी गोड़ पर तनी केहू जानत नहीं खई बात के मेन से। नजरिया हो बाबा झार तनी लाल के भिखारी चाचा के भाव ये नजरिया हो बाबा ये नजरिया रे बाबा झार तनी। आरे माथावा के चाचा बाबा चरण ठेकइले। तबले भगवान कृष्ण के रोवाई बंद हो गई। भेद नहीं जाने कोई भी तरिया रे बाबा धारो तरला। भेद नहीं जाने कोई भी तरिया रे बाबा तरला। भेद नहीं जाने कोई भी तरिया हो बाबा धारो तरला। भेद नहीं जाने कोई भी तरिया रे बाबा तरला। नजरिया हो बाबा धारो रामो जन्म में शंकर जी हनुमान जी के मदारी बना के ले रही। प्रधान यादव एनटी बहुत रुपए के पुरस्कार देने भगवान के छठिहार में हार्दिक प्रणाम बा। अब भगवान चुप हो गए। शंकर जी चल गए दर्शन करके। अब भगवान के पालना पर सुलावल जाता। खेल ले पालनवा पर कुमार खेल ले पालनवा पर कुमार हो रामानंद घरवा। खेल ले पालनवा पर कुमार
बलनवा कुमार हो राम हमरा राय जी की ओर से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक प्रणाम बा ईट उद्योग भैया की ओर से पुरस्कार बा जे भी भगवान के जन्म से सुनता सब जगना के भाग दूरा के सुहाग मालिक बनौले रहे ए हो रामानंद घरवा ए हो रामानंद घरवा ए हो ए हो रामानंद घरवा ए हो रामानंद घरवा ए हो पूजा समिति सुनी रवि भाई इनका ले जाके गंगा जी में बहवा दी ब्यास भाई चलो तेरे जादू जी के ठगाई आइल बड़े जन्म उत्सव मनावे छठियार में तकाओ तेरे अस्तम कैसे कटा गइल बा पागल प्रयास कैसे ए हो रामानंद घरवा ए हो रामानंद घरवा